तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के हमर नया ब्लॉग में आप स्वागत है। तो आप मन कैसे हो, ओला कमेंट करके बताओ। सब बढ़िया संगवारी हो, मैं भी बढ़िया हूँ। तो संगवारी हो, आज हमर घर बनात हे मोर दीदी और मोर डोकरी दाई हा। ओ दे का बनात हे, आप मन ला चल के दिखात हूँ घर पास में। अब कमेंट करके बताओ, देख के बताओ कि ये का हरे। देख सकते हो, ये हरे बरा। बरा। रखिया बरी बनात संगवारी हो। ये दे बड़े बड़े लड्डू, लड्डू, लड्डू है संगवारी हो, सफेद लड्डू, रखिया के लड्डू है, बरी नो हरे। ये दे बनात संगवारी हो। तो आप मन ला खाना है तो जल्दी आवो, बनाए लगहूँ फिर मिलही भैया, इसने नहीं मिले। ये संगवारी हो, बनाहूँ फिर जल्दी आहू, बनाहूँ खाहू वाले। और अपन छोटे से घर ये संगवारी हो, मोर तो घर ला जानत हो कदिया है तेला। अउ बताओ संगवारी हो, आप मन कैसे हो? बने रहो हमर ब्लॉग में, आज फुल मस्ती। सबे बीजा फटिक दे, का कन बीजा रहते नहीं डारे बर। कामे डारबे? एक्का दुक्का बीजा रथे, बने होथे। पापा तो ये कइसे? बरी, ये बरी, अदौरी बड़ी। बड़े हो जाते हैं हमारे, देखो। लड्डू, लड्डू बरी, लड्डू बरी। संगवारी हो, त बरी बनात हे, रखिया बरी। अउ घाम दे संगवारी हो, बस सुबह सुबह के बेरा दे, सूर्य उदय। मैं भी नहा खोरे नहीं हूँ। मैं लड्डू नहीं बनाऊँ, बरी बनात हूँ, बरी। ये बरी बना, ये रखिया बरी। अपना घर। बरी, बरी, हाँ, जीरा बरी। का धनिया बेचे। हाँ, जिमी कांदा का वैसने रखिया बरी घलोक लारी सेवा। एक ठो गोरा गोरा रहिस ना। बनावे रखिया बरी। बरी। संगवारी हो, बरी बनात हे। बरी तो एक एक, एक आप मन ला खाना है तो जल्दी जल्दी आ जाओ, बनाए बर लगो, ओकर बाद खाए मिलही आप मन। लेगो अपन घर रखिया बरी, मस्त दार वार डलाए, धनिया मेथी सब चीज संगवारी हो। ये अपन घर है, मैं घर में संगवारी हो, नहा खोरे नहीं हो, इतनी बरी बनात हे। अभी अब ओकर बाद का बनी, अदौरी बरी भी बनाही संगवारी हो, ओकर बनाए के बाद अभी बनात हे दीदी, डोकरी दाई। अब हम इधर हैं। तो संगवारी हो, तुमन ला एक चीज देखाओ संगवारी, हमर घर मस्त एकदम फूले हे संगवारी हो, देख सकते हो ये गोंदा फूल, देख सकते हो संगवारी हो, मस्त गोंदा फूल फूले हे। ये दे बड़े बड़े मस्त फूले संगवारी हो, मस्त। अब फूल टोरे सब झन आहू संगवारी हो, जेन ला फूल के जरूरत है। अभी जो सीजन चलत सगई वाले, सगई त हार वार बनाना चाहत हो त जल्दी जल्दी आओ हमर घर। ओती अउ फूल है, ओदे दसमत फूल है, गोंदा फूल है, ओती गुलाब फूल है, बहुत अकन फूल है, सफेद दसमत फूल है। फिर ये जेन है दसमत फूल, ये फूल ज्यादा फूल है। अब एती पूरा खेत है संगवारी हो, धान हो गए, एती पूरा लोई चलत है। ये दे अउ मैं ह कइसे दिखत तेन ला बताओ, सुबह सुबह नहा खोरे नहीं हो संगवारी हो। घाम तो बहुत ज्यादा लगत हे। अबे का हरे, कौन सा कोचई हरे तेन ला भी बताओ, काबर एखर हमन रोज साग खात हन संगवारी हो, हफ्ता में दो बार खात हन सब्जी। ये का चीज के, का कोचई है तेन, वो कोचई तो जान दू संगवारी है कोचई ला, पर ये कोचई कौन सा कोचई है तेन ला बताओ। का भाजी है? राखन भाजी कहिथे संगवारी हो। मैं आप मन बताओ कमेंट करके कौन सा भाजी। और ये अपन लीम, मीठा लीम संगवारी हो, सॉरी, ये है मीठा लीम। दुकान के लिए कढ़ी बनाते हैं, उसमें रोज डालते हैं उधर के तोड़ तोड़ कर। ये और है मीठा लीम यहाँ पास। संगवारी हो, छत्तीसगढ़ी में बोलना जरूरी, हिंदी में बोलता हूँ मैं संगवारी। हिंदी छत्तीसगढ़ी दोनों चलते हैं मोर में संगवारी हो। मोर ब्लॉग में बने रहू त आप मन ला मजा ही। अब आप मन ला कइसे लगत होही तेला बताओ संगवारी हो। हमर ब्लॉग ह त लाइक कमेंट शेयर करहू। अउ यदि हमर घर में अपना कन तुलसी पेड़ है संगवारी हो, तुलसी, वहाँ दे हादो गोंदा, ये हरे मीठा लीम। अबे कौन से पेड़ है तेला बताओ संगवारी। ये दे, ये देख, ये फरे हे भोले बाबा के मंदिर में चघथे वहाँ धतूरा। अउ वो दिन तो संगवारी हो, एदे मेर बहुत बड़े ऐसे निकले रहिस हे। एदे मेरन हरे संगवारी हो, एदे मेरन एदे टार वाला जलाए रहेन मस्त। अउ चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो ये हमन तुलसी तुलसी चौरा देख सकत हो, पूजा पाठ करे हन, कैसे लगा कमेंट करके बताओ। देखे हो आप मन तो वीडियो में डाले हूँ इंस्टा में रील में। इधर गुलाब फूल है, गुलाब फूल संगवारी हो, देख ये गुलाब फूल, गुलाब फूल है संगवारी, पूरा गुलाब फूल। अबे ऑनलाइन में, ऑनलाइन करो संगवारी हो छेना, हम अगर छेना ऑनलाइन में, ऑनलाइन छेना, ऑनलाइन छेना मिलथे संगवारी, ऑनलाइन करो, मोर से कांटेक्ट करो, छेना लेना है छेना, 10 रुपये जोड़ी छेना के आलू। देख, बरी बन, बरी, बरी वाले बरी। हमारी ये रहा तो पूरा कोलकी है, एती ले। आओ, ठीक है संगवारी हो, मिलता है फिर थोड़ा देर बाद, टाटा। जो बन गए पर्रा रखिया बरी। ये दे, अब ओती अदौरी बनाए शुरुआत चलत हे। ये दे डोकरी दाई धनिया ल काटत अभी। अब एती पूरा रखिया बरी बन गए हे, पर्रा देख सकत हो। ये दे, आओ देखा संगवारी, एक पर्रा हुए मैं अदौरी बरी बनाए बर। ये दे, अलग इतना बनेगा अदौरी बरी। ये दे, गोल गोल अदौरी बरी। वहाँ है रखिया बरी। बने पीसे पर ना, कड़ा कड़ा। बने पीसे गई। संगवारी हो, अभी मैं छत ऊपर चघत संगवारी हो, देख सकत हो, ये दे। अब मैं छत ऊपर चघत हँव, ये दे। अब एती पूरा धान लुआ संगवारी हो, ये दे मेर के लुआत, एती पूरा धान मन पूरा हो गए, पीला पीला दिखत हे, मस्त खरखरा के। अब अभी मैं छत ऊपर संगवारी हो, अभी बरी बनात हे डोकरी दाई अउ मोर दीदी हा। अभी मैं छत ऊपर आहूँ, ये दे, देख सकत हो, ये दे। छत ऊपर घाम हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी छत ऊपर से नीचे उतरत हन संगवारी हो, ये देख सकत हो, ये दे। अउ रखिया बरी पूरा कंप्लीट बन गए संगवारी हो। एक बार अब देखात का बरी बनाते हैं, चलो फिर। ये देख सकत हो संगवारी, ये हरे का बरी हो? अदौरी बरी। ये हरे अदौरी बरी, नान नान देख सकत हो, मंगोड़ी बरोबर दिखा, सफेद मंगोड़ी हरे संगवारी हो। ये अदौरी बरी, अउ दे रखिया बरी, एक पर बड़े बड़े लाड़ू, ये लाड़ू है सफेद लाड़ू, अउ मंगोड़ी है सफेद मंगोड़ी। ठीक है संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में। टाटा, बाय बाय, जय सिया राम, लाइक, कमेंट, शेयर।